जय जोहार, मैं गरिमा आप मन के स्वागत करथौं खबर छत्तीसा म। आगू बाढ़बो अउ बात करबो कांकेर के। आए दिन कहीं न कहीं कुछ न कुछ ऐसे घटना सामने आत रहिथे, जे समाज ल शर्मसार कर देथे। अइसने घटना आगू आए। धारदार हथियार ले एक युवती के हत्या करे गए हे। खेत के बीच म जो झोपड़ी बने रहिसे, ते मेर नग्न अवस्था म एक युवती के लाश मिले हे। पूरा घटना आप मन ल बता दन कांकेर के। परिवार के जो लोगन हे, ओमन पड़ोसी युवक के ऊपर हत्या करे के आरोप लगात हे। ओमन ल शक हे कि जो पड़ोस के युवक हे, वही ए वारदात ला अंजाम देहे हे। जेमा युवती के जो शव हे, ओमा धारदार हथियार के निशान ले वार करे के निशान बने हुए हे। अउ ओकर जो लाश हे, वो झोपड़ी के अंदर मिले हे। पुलिस ह दुष्कर्म के आशंका जतात हे, ओकर बाद हत्या, काबर कि जो युवती के लाश हे, ओह नग्न अवस्था में मिले हुए हे। ओ समय युवती ह खेत म रखवाली करत रहिसे, जे समय पूरा वारदात ला अंजाम देहे गइस हे। युवती के शरीर म धारदार हथियार ले वार करे के निशान बने हुए हे अउ युवती ह खेत म रहिसे, खेत म रखवाली करत रहिसे, जेमेर ओकर साथ ये निर्मम जो हत्या के कांड होए हे। ये मामला म ज्यादा जानकारी बर हमर संवाददाता टोकेश्वर जी ले जुड़बो। टोकेश्वर जी, का हे पूरा मामला? जी, बता देना चाहूँ, ये कांकेर ले लगे मालगांव के घटना हरे, जहाँ उनकर घर ले लगे हुए एक खेत, जेमा उनकर के झोपड़ी हावे, वो खेत म फसल लगाए हे, तो फसल ला राखे बर के लड़की ह यहाँ पर आ रहिसे। ये झोपड़ी म आप मन ला दिखाना चाहूँ, ये जो घटना स्थल म हमन मौजूद हावन, ये झोपड़ी जो दिखत हे आप मन ला, यही झोपड़ी हरे, वहाँ जेकर लाश ह मिले हावे। यही मेर एक खेत हे, म रखवाली करे बर लड़की आ रही, तो ओकर घर के बाजू म एक लड़का हावे, तेहा यही खेत म काम करे बर आथे। परिजन मन के कहना हावे कि वो काम करे बर कल आ रहिसे और वो मन शंका जताए हे कि वही लड़की के कर्म करे के बाद म घटना, मतलब ओकर मर्डर करे होही करके। अच्छा टोकेश्वर जी, ये बतावा कि ये जो युवती के लाश मिले हे, का जब घटना होत रहिस, ओ समय युवती ह अकेला रहिस, ओकर परिवार के कोई व्यक्ति ओकर साथ मौजूद नहीं रहिसे? जी, बता देना चाहूँ मैं, हाँ, ओकर जो छोटे भाई हे, ओकर संग म रहिस हे, पर ओकर छोटे भाई के कहना हावे कि वो आरोपी जो हे, ओन हा ओकर छोटे भाई ला कुछ सामान बर दुकान भेज दिस, ओकर बाद घर अंजाम दिस। ओकर छोटे भाई ले जब हमन मुलाकात करेन, बातचीत कर, यही कहना हावे जी। अउ पुलिस के का कहना हे पूरा मामला म? पुलिस के कहना हावे कि जो घटना पूरा हे, वो घटना ला देखत हुए जो शव मिले हे, लड़की के लाश मिले हे संदिग्ध अवस्था में, नग्न अवस्था में, ओकर मन के कहना, पहले आरोपी ह दुष्कर्म करे होही, फिर ओकर बाद म वो दुष्कर्म ला बर लड़की के हत्या कर दिस होही। पुलिस मन के शंका हे, मगर पोस्टमार्टम अभी ले आए नहीं हे, एकर बर एमे खुल के हमन नहीं बोल पान और पुलिस भी नहीं बोल पात हे, काबर के पोस्टमार्टम के रिपोर्ट अभी आए, पोस्टमार्टम के रिपोर्ट आही तभी एमे पूरा तरह से हमला खुलासा देखत मिलही। जी। एक अउ सवाल रहिसे टोकेश्वर जी कि युवती अगर खेत म रखवाली करे बर गए रहिसे, त ओकर घर कहाँ मेर हे, कहाँ के रहइया हे युवती ह? युवती ह यही पास में मालगांव गांव में रथे और पास ये जो हमन झोपड़ी, ये झोपड़ी ले आप मन ला दिखा देना चाहूँ मैं, हाँ, ये जो झोपड़ी है, ये झोपड़ी से उधर जो साइड में आप मन देखत हो, ओकर घर हवे वो साइड में, वहाँ ले यहाँ ये झोपड़ी में, ये खेत में रखवाली करे बर रोज किन युवती ह आथे। जी। जी टोकेश्वर जी, बहुत बहुत धन्यवाद आप मन के हमन संग जुड़े बा। त तो आप मन देख सकत ह कि कैसे काम करत समय युवती अउ बालिका मन के आज के स्थिति हे कि कहाँ आप मन कोन मेर सुरक्षित हा या नहीं हा, ये बात ला कहे नहीं जा सके। तो रुकत हन छोट कन ब्रेक बर, आप मन बने रहा न्यूज़ 36 लाइव छत्तीसगढ़ के आवाज़ में।